अगर आप भी चाहते हैं JMK म्यूजिक का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन के घंटी को दबाना ना भूलें। बच्चन बिहारी जय मां कत्यानी रिकॉर्डिंग स्टूडियो बेगूसराय कंकोल। माता सरस्वती के महिमा महान बाटे, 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 माता सरस्वती के महिमा महान बाटे। सबके किस्मत सवारेला, सबके किस्मत सवारेला, जानत जान बाटे, माता सरस्वती के महिमा महान बाटे, माता सरस्वती के माता सरस्वती के महिमा महान बाटे। मिक्स बाय बच्चन बिहारी इंसान शिक्षा शक्ति इनके कृपा से होले, एक दिन ब्रह्मा जी भी इनका के याद कैले, इनका के याद कैले। इंसान शिक्षा शक्ति इनके कृपा से होले, एक दिन ब्रह्मा जी भी इनका के याद कैले। कुंभकर्ण के जीभ पर, कुंभकर्ण के जीभ पर माता जी